में इस हफ्ते तुं'दे गी सखाई दी आं कि तुस मसीह च कु'न ओ, कन्नै मसीह दा मतलब केह् होंदा ऐ, कि'यां के जे तुस उसगी तोपगे तां तुस दिखगे केई सारी अलग-अलग गल्लां बाइबल च। साकी मसीह च धर्मी बनाया गेआ ऐ, साकी मसीह च निस्तारा मिलेआ ऐ, साकी स्हेई साबत कीता गेआ ऐ, साकी मसीह च मिली ऐ हर रूहानी आशीष। स्वर्ग दे राज च, मसीह च, मसीह च, मसीह च, मसीह च। जे साढ़े आस्तै होई सकदी ऐ इक धार्मिक गल्ल जिस दी तरफ असां ज्यादा ध्यान निं दिंदे, कन्नै ज्यादा गैहराई च निं जांदे, कन्नै इस आस्तै में हमेशा लोकां कन्नै आखी दी आं कि उन्हां गी जानना चाहिदा ऐ कि ओह् मसीह च कु'न हन। जे ओह् चांह्दे हन असल च उस खुश रैह्ना जिस कन्नै ओह् हन, कन्नै उस लोकां दे द्वारा इस्तेमाल कन्नै कंट्रोल निं होना चांह्दे, मनुक्खां दे डर च निं जीना, लोकां गी खुश करने आह्ले निं बनना, तां तुं'दा जानना जरूरी ऐ कि तुस कु'न ओ मसीह च। केई सारी मसीह असल च समझ निं पांदे कि असल च उन्हां गी केह् मिलेआ ऐ, उं'दी केह् जगीर ऐ मसीह च, कन्नै उं'दे आस्तै असल च केह् मजूद ऐ। भरोसे कन्नै असल च साकी दुनिया दे सब तों खुश मनुक्ख होना चाहिदा ऐ। तुसां चों किन्ने जानदे हन कि जे तुस असल च जानदे ओ कि तुस मसीह च कु'न ओ, तां रोज तुं'दे मूंह पर इक मुस्कान होंदी ऐ। तुसें गी अपना जीवन शकैतां कन्नै गुस्सा करने दी बजाए खरा फल दर्शाना चाहिदा ऐ। कन्नै तुसें गी होना चाहिदा ऐ बहादुर कन्नै निडर। अग्गें बधियै एहो जेह् नोएं कम्म करने अजमाने चाहिदे जेह्ड़े पैह्लें तुसें नेईं कीते होन, कन्नै हारने कन्नै डरना नेईं चाहिदा ऐ। साकी जीनी चाहिदी इक बधिया, निडर, बहादुरी आह्ली जिंदगी। कन्नै तुसें गी निडरता कन्नै प्रार्थना करनी चाहिदी ऐ। साकी प्रभु दे अल निडरता कन्नै जाई के उन्हां ने एहो जेहियां चीजां मंगनियां चाहिदियां जेह्ड़ी तुसें गी पागलपन लगदी ऐ, कि'यां के प्रभु तुसां आस्तै उस कन्नै ज्यादा करना चांह्दे हन जिन्ना तुस कदें सोची जां कल्पना करी सकदे ओ। पर उन्हां कम्मां चों जेह्ड़ा इक शतान गी करना पसंद ऐ, ओह् ऐ तुं'दा म्हत्तव घट्ट करना। ओह् तुसां गी नीचा दिखाना चांह्दा ऐ, छोटा मसूस कराना चांह्दा ऐ, कन्नै बेकार करना चांह्दा ऐ, कैंह् असां कदें कुछ निं करी सकिए। असल च असां एह् बाइबल च केई जगह पर दिखदे आं। तां चलो यिर्मयाह 29 वचन 6 पढ़िए। असां एह् सारे वचन तुसां आस्तै पर्दे पर लगाने आह्ले आं। तुं'दे आस्तै आपूं इन्ना ही बाइबल च तोपना खरा होंदा ऐ, पर केई बारी इस तरह दी सभा च मिगी इन्ना कुछ गलाना होंदा ऐ कि सारें आस्तै इंतजार करना मुश्किल होंदा ऐ। सो, इसगी इक नजर दिक्खो। ब्याह करी के अपने पुत्तर पुत्तरियां जन्माओ, कन्नै अपने पुत्तर आस्तै जनानी ब्याही के लेआओ, कन्नै अपनी पुत्तरियां दा ब्याह आदमियां कन्नै करी दो कि ओह् बी इ'यां ही करियै कन्नै बधदे जाइए। प्रभु चांह्दे हन कि असां बधिए। ओह् चांह्दे हन कि साढ़ी जगीर बधे, ओह् चांह्दे हन कि अस बधिए। जरा आखरी वचन गी दिक्खो। लाइन एह् ऐ, "कन्नै उत्थै घट्ट निं हो, कन्नै उत्थै बधदे जाओ।" प्रभु निं चांह्दे कि तुं'दी दौलत घटे। ओह् निं चांह्दे कि तुं'दी मानसिक काबलियत घट्ट होए। ओह् निं चांह्दे कि तुं'दी रचने दी काबलियत च कोई कमी होए। ओह् निं चांह्दे कि तुसां च कुसै बी तरीके जां रूप कन्नै जां प्रकार कन्नै कोई कमी होए। कन्नै तुसां गी इस तरीके नै निं सोचना कि एह् जिसलै असां बूढ़े होंदे आं तां हर चीज घट्ट होन लगदी ऐ। तुसां गी शतान दे उस हर झूठ कन्नै लड़ना होग, कैंह् तुसां उस पर भरोसा करी के कुत्थै कि साढ़ी हर उम्र बधने कन्नै कुछ बदलदा ऐ जां कुछ चीजां हैन जेह्ड़ी बदलदियां हन, पर तुसां गी चौकन्ने रैह्ना ऐ कि तुसां गी 65 दे होने पर एह् फैसला निं करना कि तुं'दा जीवन खत्म होई गेआ ऐ, कन्नै हुन तुसां कुसै कम्मै दे निं ओ। मूसा 80 दे होने दे बाद शुरुआत कीती ही, है ना? उन्हां कदी बी निं गलाया कि हुन में बुड्ढा होई गेआ ऐ, कन्नै में हुन कुछ निं करी सकदा। आमीन। में कुछ दिन पैह्लें इक जनानी कन्नै गल्ल कीती, कन्नै मिगी असल च हुन याद निं कि ओह् किन्ने साल्लां दी ही जिसलै ओह् हा। मेरा मतलब, मिगी मालूम ऐ कि 70 दे दशक च ही, शायद 80 दे हल ही। उन्नै दस्सेआ कि इक बारी ओह् इक सभा च ही, कन्नै जिसलै प्रभु ने उस कन्नै गल्ल कीती, कन्नै गलाया, "अफ्रीका च मेरे आस्तै इक अनाथ आश्रम खोह्ल्लो," कन्नै उन्नी उत्थै जाई के खोह्ल्लेआ बी। हुन एह् सुनी के केई लोकां दे दमाग चकराई जाने ऐ कि कन्नै सोचना ऐ कि मेरे आस्तै एह् करना मुमकिन निं ऐ। पर असां च जरूरी होने दी भावना होनी चाहिदी ऐ, कन्नै शतान गी घट्ट निं करने देना चाहिदा ऐ कुसै चीज गी अपने जीवन च। इस आस्तै जे तुं'दे जीवन च कोई चीज ऐ जेह्ड़ी तुसां आस्तै घट्ट होंदी मसूस होए, जि'यां तुं'दी ताकत, बल, रचनात्मकता, तुं'दी निडरता, कुछ बी, में चांह्दी आं कि तुस अज्ज इसी झाड़ी देओ, कन्नै इक फैसला लेई लेओ कि तुसां प्रभु दी औलाद ओ, उं'दे राज दे इक वारस ओ, यीशु मसीह दे कन्नै संयुक्त अफसर ओ, कन्नै हर चीज जेह्ड़ी अपने लहू दे जरिए खरीदी ऐ, तुसां दा उस पर हक ऐ। तुं'दा उसगी कमाना जां उं'दे काबल होना जरूरी नेईं ऐ। प्रभु दी कृपा द्वारा तुसां ओह् बी फ्री तोहफे दे रूप च मिलदी ऐ। में तुआकी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि शतान जिसलै बी एह् दस्सने दी कोशिश करे कि तुस कैं निं ओ, तुं'दे गी एह् गलाना चाहिदा ऐ, "में प्रभु दी औलाद आं, कन्नै में मसीह च आं, कन्नै तुसां एह् दावा निं करी सकदे, कन्नै तुस मिगी छोटा मसूस निं कराई सकदे।" 1 शमूएल 17, वचन 26, दाऊद इक छोटा जेहा मुड़ा हा जिसदा प्रभु कन्नै काफी नजदीकी रिश्ता हा। प्रभु दी उसकी राजा बनान दी योजना ही। प्रभु आपूं ही जानदे हे, उन्ना एह् योजना बनाई ही। उन्ना अलग-अलग मनुक्खां आस्तै जेह्ड़े इत्थै हन, कन्नै उं'दे बच्चें आस्तै, कन्नै उं'दे बच्चें आस्तै बी प्रभु दी इक खरी योजना ऐ, सारें आस्तै। कन्नै ओह् चांह्दे हन कि अस सारे अपने-अपने इलाके च म्हान कम्म करिए। अलग-अलग मनुक्खां आस्तै म्हान दे अलग-अलग मतलब होई सकदे हन, पर जे तुस मां-प्यो बनना ऐ तां खरे मां-प्यो बनना। जे तुस चलाने आह्ले ओ कुसै फैक्टरी च कोई मशीन, तां उस फैक्टरी च सब कन्नै बधिया मशीन चलाने आह्ले बनो। जिन्ना मुमकन होए, और तुस कुछ बी करो, तुसां की उसकी जिन्ना होई सके बधिया तरीके ने करना चाहिदा ऐ, कन्नै प्रभु दी महिमा आस्तै ओह् करो। दाऊद इक चरवाहा हा, जेह्ड़ा राजा बनने आह्ला हा, कन्नै मेरे विचार कन्नै दाऊद अपने अंदर म्हानता की मसूस करदा हा, कन्नै मेरे विचार ने जे तुस उसकी तोपगे, तुस अपने भित्तर म्हानता अनुभव करगे। जे तुस उसदे बारे च सोचना बंद करगे जेह्ड़ा हर कोई तुं'दे बारे च गलांदा ऐ, कन्नै एह् पता लगांग कि प्रभु तुं'दे बारे च केह् आखदे हन, तां तुं'दी उस म्हानता कन्नै जरा जेही पछान होई शुरू होनी ऐ जेह्ड़ी तुसां दे अंदर हुंदी ऐ। मेरे विचार ने उस म्हानता गी मसूस कीता हा जिसलै उसदा अभिषेक कीता गेआ हा राजा बनने आस्तै, जां पक्के तौर पर एह् जानने कन्नै पैह्लां कि केह् होने आह्ला ऐ, उन्नी उसकी म्हानता गी मसूस कीता। कन्नै इक लड़ाई होए दा हा, इक बड़ा महारथी गोलियत इस्राएल दी सेना दे खलाफ आए दा हा। कन्नै ओह् सारे डरी के पिच्छे हटा दे हे। ओह् छोटा कन्नै म्हत्तवहीन मसूस करा दे हे, कन्नै बल निं दिखाई दे दे हे। दाऊद उं'दे इस बर्ताव कन्नै काफी अधीर होएआ, कन्नै उन्नै असली जगह पर जाई के दिक्खना चांह्दा हा कि केह् होए दा ऐ। कन्नै उसी इक सवाल पुच्छेआ, "उस बंदे ने केह् कीता जांग जेह्ड़ा गोलियत दी हत्या करंग?" 1 शमूएल 17:26। तां दाऊद उन्हां आदमियां कन्नै जेह्ड़ा उसदे इद्धर-उद्धर खड़े हे, पुच्छेआ कि उस पलिश्ती गी मारी के इस्राएलियां की नामधराई दूर करंग, उसदे आस्तै केह् कीता जांग? हुन नामधराई दा मतलब हुंदा ऐ कि शर्म कन्नै, दोश कन्नै, ओह् बुनियादी तरीके कन्नै आखे दा हा। दिक्खो, एह् शर्म दी गल्ल ऐ साढ़े आस्तै जेह्ड़े प्रभु दी औलाद हन, कि अस डरी जाइए कि इस महारथी ते। जे तुस अपनी किस्मत गी पूरा करना चांह्दे ओ, तुसां की राक्षस दी हत्या करने आह्ला बनना होग। तुं'दे की अपने राक्षसां कन्नै हारना निं ऐ। तुसां की उं'दा सामना करने, खलाफत करनी ऐ। चलो अग्गें बधियै, कृपया इसगी फिरी लगाई देओ। ओह् खतना बगैर पलिश्ती तां केह् ऐ कि जिंदा प्रभु दी सेना गी ललकारे? दाऊद ने एह् गल्ल करन दे तरीके कन्नै असां आखी सकदे आं कि ओह् जरा जोश च हा। अगला वचन दिखदे आं। तां उसदा बड़ा भ्राऽ एलियाब सुने दा हा, कन्नै एलियाब दाऊद कन्नै काफी गुस्सा होई के, तुसां इत्थै नफरत गी साफ दिक्खी सकदे ओ, आखने लग्गेआ कि तू इत्थै कैं आया ऐ? हुन ध्यान देओ, कन्नै जंगल च उन्हां जरा जेही भेड़ बकरियां गी तू कुस्से दे हाल छड्डी आया ऐ? असां इत्थै दिखदे आं कि ओह् कोशिश करे दा हा कि दाऊद गी हीन कन्नै छोटा मसूस करान दी, कन्नै एह् कि ओह् जेह्ड़ा बी करे दा हा, ओह् इन्ना बेकार कन्नै नीच हा कि उसगी एह् सोचना बी निं चाहिदा हा कि उसदे आस्तै मुमकन हा इक महारथी गी हराना। पर दाऊद जानदा हा कि ओह् कु'न हा, प्रभु दे कन्नै अपने रिश्ते द्वारा। यीशु हल्ले आए निं हे, पर उसदा प्रभु कन्नै इक म्हान रिश्ता हा। आओ, इसगी अग्गें पढ़ना जारी रक्खियो। एलियाब उस पर दोश लगांदा रेहा, कन्नै तुस जानदे ओ, शतान मसीहियां पर दोश लगांदा ही ऐ। "तेरा घमंड कन्नै तेरे मन दी बुराई मिगी पता ऐ। तू तां लड़ाई दिक्खने आस्तै इत्थै आए गा ऐ।" कन्नै दाऊद गलांदा हा, "एह् मिगी प्यारा ऐ, में हुन केह् कीता ऐ?" दूजे अक्खरां च, उसगी आदत होई गेई ही अपने भ्राऽ कन्नै एहो जे बर्ताव दी। में तुं'दे गी दस्सना चांह्दी आं कि जे तुस असल च प्रभु आस्तै कुछ करना चांह्दे ओ, तां खरा होंग कि तुस आदी होई जाओ लोकां गी शतान द्वारा इस्तेमाल कीते जान दे समें-समें पर तुं'दी खलाफत करने आस्तै, तुसां गी हतोत्साहत करने आस्तै, कन्नै तुसां गी एह् भरोसा दिलाने की कि एह् नामुमकिन ऐ कि तुस एहो जेहा कुछ करी सकंग जेह्ड़ा करने दे काबल ओ। हुन जे तुसां एह् पढ़ना जारी रखंग, तुस दिखगे कि कि'यां एलियाब दाऊद गी उकसाना जारी रखेआ। मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा बाइबल दे मताबक दाऊद कीता। कन्नै में उम्मीद करदी आं कि अज्ज असां बी ओह् करना सिक्खी लैंगे। लिखेआ ऐ, तां उन्नी उसदे अल कन्नै मूंह फिराई के दूजे दी तरफ होई के ओहो ही जेही गल्ल आखी। दिक्खो, साकी ओही करना सिक्खना ऐ। जिसलै साकी भरोसा होए कि साकी कोई कम्म दित्ता गेआ ऐ, कन्नै साढ़ा कोई ख्वाब, कोई उद्देश्य कोई योजना, कोई बी दर्शन होए, ओह् कुछ बी होई सकदा ऐ। चाहे तुसां मसूस करो कि अज्ज ओह् दिन ऐ जिसलै तुस अपने घर दी सफाई करंग, शतान आई के तुसां गी हतोत्साहित करने आस्तै आखी सकदा ऐ, "इस पसारे गी तां दिक्खो, अज्ज इसदी पूरी तरह सफाई करना नामुमकिन ही ऐ।" तुस शतान कन्नै गल्लबात करने गी निं बेही जाओ। उस कन्नै मूंह फेरी लेओ, कन्नै गलाओ, "सुनो, तुस छुपी के दिक्खना, कि'यां कि में इसगी पूरा करने आह्ली आं मसीह दे जरिए, जेह्ड़ा मिगी ताकत दिंदा ऐ।" शतान कन्नै मूंह फेरी लेओ। असां यीशु गी केई बारी एहो जेहा करदे दिक्खेआ ऐ। ओह् बिजी हुंदे हन चंगा करन च, मुर्दां गी जलाने च, कन्नै लोक आई के उन्हां गी बुरी खबरां दिंदे हन। इक बारी ओह् जाए दे हे इक छोटी मरी लड़की गी जिंदा करने, कन्नै जिसलै ओह् रस्ते च हे, ओह् इक होर जनानी गी चंगा करने आस्तै रुके, कन्नै तुस जानदे ओ कि ओह् बीमार ही, कन्नै इस बिच उसकी मौत होई गेई। तां सारे लोकां ने आखेआ, "दिक्खो, हुन तुसां दे आने दा कोई कारण निं ऐ, कि'यां कि काफी देर होई गेई ऐ, ओह् मरी गेई ऐ।" बाइबल दे मताबक यीशु उं'दी गल्ल सुनी के उस तरफ ध्यान निं दित्ता। जे तुस शतान दी गल्ल सुनो, तां तुसां गी उस तरफ ध्यान ज्यादा निं देना चाहिदा ऐ। असां एहो जेह् मूर्ख हुंदे हन कि जिसलै प्रभु दे वचन दा साफ पढ़दे आं कि शतान झूठा ऐ, फिर बी असां उसदी सुनदे आं, उस पर यकीन करदे हन। मेरा जोश ठंडा होई गेआ ऐ, कि'यां कि शतान मिगी दस्सा दा हा। एह् स्यानापन निं ऐ। आओ, न्यायियां पाठ 6 गी दिक्खिए। में चांह्दी आं कि तुस दिक्खो कि नीच मसूस कराना नमां कम्म निं ऐ। केई बारी असां एहो जेह् लोकां कन्नै मिलदे हन जेह्ड़े असां कन्नै ज्यादा पढ़े लिखे हुंदे हन, अचानक असां आपूं गी छोटा मसूस करदे हन। उसदे अलावा केई बारी असां एहो जेह् लोकां गी मिलदे हन जेह्ड़े कुदरती तौर पर असां कन्नै ज्यादा काबलियत रखदे हन, असां अचानक छोटा मसूस करदे हन। ध्यान देओ, जे तुस जानदे ओ कि तुस मसीह च कु'न ओ, तां ओह् तुसां गी कुसै दी संगत च छोटा मसूस करन दी जरूरत नेईं, कि'यां कि तुं'दा मोल तुं'दे कम्मां च नेईं, बल्कि उस च ऐ जेह्ड़ा मसीह च तुस ओ। आमीन। हालेलुया। न्यायियां पाठ 6 वचन 12। उसगी यहोवा दे दूत दर्शन लेई के गलाया, "ए शूरवीर सूरमा, यहोवा तेरे कन्नै ऐ।" गिदोन उसगी गलाया, "हे मेरे प्रभु, जे यहोवा साढ़े कन्नै होंदा।" मेरे विचार ने उन्नी एह् गल्ल काफी कमजोर आवाज च आखी होंग। "ए मेरे प्रभु, जे यहोवा साढ़े कन्नै होंदा, तां असां पर एह् सारी विपता कैं पौंदी? प्रभु, जे तुस इत्थै ओ, तां साकी इन्नी परेशानियां कैं हन? तुस कुछ कैं निं करदे?" किन्ने जिन हैरानजनक कम्मां दा ब्यौरा साढ़े पुरखे एह् आखी के करदे हन कि यहोवा असां गी मिस्र कन्नै छुड़ाई निं लेआ, ओह् कुत्थै हन? हुन तां यहोवा असां गी छड़ी दित्ता कन्नै मिद्यानियां दे हत्थे करी दित्ता। प्रभु प्रकट होए कन्नै उन्नै गलाया, "गिदोन, ए शूरवीर बहादुर सूरमा," कन्नै उन्नी गलाया, "तुसां गलत बंदे गी चुनेआ ऐ। साकी इन्नी सारी परेशानियां हन, असां निं जानदे प्रभु कुत्थै हन, ओह् कुछ निं करा दे हन।" प्रभु ध्यान निं दित्ता, कन्नै वचन 14 च लिखेआ ऐ, "एह् तां यहोवा उस तरफ दिक्खी के आखेआ, 'अपनी इस ताकत पर जा, कन्नै तू इस्राएलियों गी मिद्यानियां दे हत्थां कन्नै छुड़ाई गा। क्या में तुसां गी निं भेजेआ?'" उन्नी गलाया, "हे मेरे प्रभु, बिनती सुन, में इस्राएल गी कैं छुड़ावां? दिक्खो, मेरा कुल मनश्शे च सब कन्नै कंगला ऐ, फिरी में अपने प्यो दे खानदान च सब तो छोटा आं।" तुसां इत्थै छोटे होने दी भावना दिखा दे ओ। "में अपने प्यो दे घराने च सब तो छोटा आं। तुसां गलत बंदे गी चुनेआ ऐ। में ओह् बच्ची आं जेह्ड़ी सिक्खने दे काबिल निं आं। तुस अपने आस्तै बोलने आस्तै गलत बंदा चुनेआ ऐ, यीशु।" में इंग्लिश च फेल होने कन्नै बाल-बाल बची ही। कन्नै एह् सच्च ऐ, मिगी अंग्रेजी च घट्ट नंबर मिले हे। में बोलने च शायद अब्बल आई होंदी, पर बोलने दी परीक्षा निं लैंदे। में अंग्रेजी च मुश्किल ने पास होई। मार्टिन, तुसें दस्सेआ हा कि तुस म्यूजिक च फेल होए जां बाल-बाल बची ही। मार्टिन स्मिथ, जिन्ना अज्ज म्यूजिक च साढ़ी अगुवाई कीती ऐ, स्कूल च म्यूजिक च फेल होए हे। ओह् अज्ज इत्थै कुछ निडर मार्गदर्शक हैन, जिन्ना गाया हा, कन्नै एह् म्यूजिक च फेल होए हे। में बोले दी आं, कन्नै में अंग्रेजी च फेल होई ही। मेरे विचार ने प्रभु गी मजाक दी एहो जेही भावना ऐ जेह्ड़ी हैरान करदी ऐ, ओह् काफी हैरान करदी ऐ। प्रभु कूड़े दा फिरी निर्माण करदे हन। ओह् उसगी लैंदे हन जिसगी दुनिया फैंकी दिंदी ऐ, कन्नै गलांदे हन, "हे शूरवीर निडर सूरमा, में तुं'दे गी अभिषेकित कीता ऐ, तुं'दे गी सद्देआ ऐ, में अपनी रूह च पाई के में तुं'दे गी अकल दित्ती ऐ।" तां शतान औंदा ऐ कन्नै आखदा ऐ, "तुस काश तुस जानदे ओ कि तुस कुस हाल च थे जिसलै प्रभु मिगी सद्देआ हा इस सेवकाई आस्तै। मिगी हैरानी होंदी ऐ कि प्रभु केह् करदे हन जे तुस इक दे बाद दूजा, दूजे दे बाद तीजा कदम चुकदे ओ, कन्नै हिम्मत हारने कन्नै मना करदे ओ, इक दे बाद दूजा कदम चुकदे ओ, दूजे दे बाद तीजा, कन्नै एह् गलाओ, "शैतान, में हिम्मत हारने आह्ला नेईं आं, मिगी परवाह नेईं, चाहे में म्यूजिक च फेल होया आं, मिगी पूजा दी अगुवाई करने दा बुलावा मिलेआ ऐ, मिगी परवाह नेईं, चाहे में अंग्रेजी च फेल होई ही, में शायद सारा कुछ स्हेई नेईं बोलदी होआं।" में बोली सकदी आं कि तुस कदें मसूस करदे ओ अपने पर छोटे जेहा म्हत्तवहीन होने दी भावना गी आंदे होए? मिगी याद ऐ जिसलै में पैह्ली बारी गेई ही, पैह्ली बारी मिगी इक सभा च बोलने दा मौका मिलेआ, जेह्दे आस्तै में काफी समें तक इंतजार करी दी ही। इस आस्तै में काफी जोश च ही, कन्नै उम्मीद ही कि में कोलोराडो जावां। असल च मिगी इक बारी दो जगह पर बोलने दा मौका मिलेआ, कन्नै मेरा मतलब, तुस जानदे ओ, इसगी लगभग 28 साल लग्गे, कन्नै मिगी जाई के बोलना हा इक वक्ता दे कन्नै जेह्ड़ा काफी मशहूर हा उ'नें दिनां च। मेरा मतलब, सारे लोकी उ'नें गी जानदे हे, ओह् उत्थै बोलने आह्ले हे, कन्नै में बी इस आस्तै सोचेआ कि में बधिया रैंह्ग, कि'यां कि उं'दे कारण लोक खिच्चे आंग, कन्नै मिगी बी बोलने दा मौका मिलग। उसदे बाद मेरे उं'दे कन्नै फ्लोरिडा जान दी उम्मीद ही, जित्थै में बोलने आह्ली ही इक होर जनानियां दी सभा च। होआ एह् हा कि कुसै ने आखरी घड़ी च औना कैंसल करी दित्ता, कन्नै कुसै होर गी जानदा हा, ओह् कुसै होर गी जानदा हा, कन्नै ओह् जेह्ड़ा मिगी जानदा हा, कन्नै काफी हताश था। उ'न्नै मिगी गलाया कि जाई के इक वर्कशाप करनी ऐ, मुक्ख सभा च निं बोलना, सो तुसां उसदे बारे च थोह्ड़ा सोचो। दिक्खो, मेरा इक दर्शन हा, कन्नै लोक मिगी आखदे आए हे कि में झल्ली ही, कन्नै में अपने दोस्त खोई दित्ते हे, कि'यां कि में इक जनानी होई के एह् करन दी कोशश करै करदी ही, अपना गिरजा छड्डने आस्तै गलाया गेआ हा मिगी। मेरा मतलब एह् कि में शैतान कन्नै लड़े दी ही, लगातार लड़े दी ही। सो हून मिगी बोलने दे दो मौके मिले, तां में इक सिर्फ अपने घर च बाइबल पढ़ाया हा। में वफादार रैह्न दी कोशश करै दी ही, कन्नै ताकि छोटे स्तर पर शुरू करने कन्नै नफरत निं करनी चाहिदी। इस आस्तै में उस बंदे कन्नै बोलने दे मौके दे कारण काफी जोश च आई के कोलोराडो गेई, कन्नै कुसै कारण उन्हां गी आखरी वक्त च आना कैंसल करना पेआ। लोकां सुनेआ कि उन्हां कैंसल कीता, कन्नै में दस्सना चांह्दी आं कि मेरे आस्तै ओह् उत्थै निं आए। सो उत्थै काफी घट्ट लोक आए, कन्नै में होई काफी हताश। जिसलै में उत्थै कन्नै निकली तां तुसां सोची निं सकदे कि शैतान मेरे दोएं कन्नां च चीखे दा हा, "तुस अपने गी समझदी की ओ? तुस नाकामयाब जनानी ओ, कन्नै हुन तुस फ्लोरिडा जाने आह्ली ओ, कन्नै कोई तुं'दी वर्कशाप च निं आंग, कन्नै तुस फिरी बेइज्जती मसूस करंग।" उ'नें मिगी सद्देआ, कन्नै सारे अग्गें लाइन च बौहे हे। मेरा नामी लोकां कन्नै बौह्ने दा पैह्ला मौका हा, तां असां उत्थै हे, फलां फलां डाक्टर, फलां फलां बिशप, फलां फलां रिवर्ंड, अमुक अमुक बिशप, अमुक अमुक डाक्टर, फलां फलां रिवर्ंड, फैंटन कन्नै जॉयस। जानदे ओ, मिगी एहो जेहा मसूस होआ जि'यां मेरे सिर पर बल्ब आह्ली सूचना पट जगमग करै करदी ही, "कुत्थै बी निं जॉयस, कुत्थै निं जॉयस, कुत्थै निं जॉयस, कुत्थै निं।" मेरी कोई उपाधि निं ही, मेरा नांऽ बी मशहूर निं हा। कन्नै इस आस्तै जिसलै मेरा उट्ठने दा समें होआ, कि'यां कि ओह् चांह्दे हे कि सारे वर्कशाप्स आह्ले वक्ता आई के दस्सिए कि अगले दिन उं'दी वर्कशाप कुस बारे च होने आह्ली ऐ, क्योंकि लोक आने आस्तै प्रोत्साहित होन। में काफी डरी दी ही। जिसलै में उत्थै खलोई के दिक्खेआ कि सारे डाक्टर, बिशप कन्नै पादरियां कन्नै केई होर हस्तियां थी, में भीड़ दी तरफ दिक्खेआ, कन्नै मिगी याद ऐ उस दिन में उत्थै नौ बंदे हे। मिगी एहो जेहा लग्गेआ मन्नो ओह् 90 लक्ख हे। में काफी घबराई दी ही। मिगी एहो जेहा मसूस होआ जि'यां में बाथरूम जाना चांह्दी ही। मिगी खुजली होई दी ही, मेरा दिल जोरा कन्नै धड़के दा हा, मूंह सुक्के दा हा। तुं'दे गी शायद यकीन निं होंग, में उ'नें गी एह् दस्सने आस्तै मूंह खोह्लेआ कि वर्कशाप कुसै बारे च होंग, तां मेरे मूंह कन्नै चूं चूं दी अवाज निकली। मेरा मूंह इन्ना सुक्की गेआ कि में सिर्फ एह्, तां एहो जेहा होआ, में अपने गी नीच मसूस करन लगी। कन्नै मिगी एहो जेहा मसूस होआ कि मिगी धरती च धसी जाना चाहिदा ऐ, मिगी चले जाना चाहिदा ऐ, कन्नै कदें निं आना चाहिदा ऐ। में उस भावना गी कदें निं भुलगी। कन्नै उत्थै जिसलै मेरे उप्पर हमला होए दा हा, छोटेपन, म्हत्तवहीन कन्नै नीच होने दा, मिगी इक फैसला लैना पेआ। जां तां प्रभु मिगी एह् करन आस्तै बुलाएगा, कन्नै उन्ना मिगी इत्थै भेजेआ हा, कन्नै ओह् ही इसगी कामयाब बनाने आह्ले हे, जां मिगी अग्गें बधी के बोलना हा, कन्नै जे में कामयाब निं हुंदी, तां बी मिगी पता चली जंदा कि ओह् प्रभु निं हे। कि तुस उत्थै ओ? जां तां ओह् प्रभु हे जां नेईं हे। में आभारी हां कि में अगली बारी मूंह खोह्लेआ तां कुछ सारियां गल्लां निकलियां। कन्नै में उन्हां गी दस्सेआ कि अगले दिन मेरी वर्कशाप कुसै बारे च ऐ कन्नै केह् होने आह्ला ऐ। कन्नै शैतान अगली पूरी सवेरे मिगी आखदे होए गुजारी गे कि कोई बी आने आह्ला नेईं हा, पर ओह् इक झूठा हा। कन्नै जिसलै असां उत्थै पुज्जे तां मेरी वर्कशाप च इन्ने बंदे हे कि सारे अंदर नेईं आई सकदे हे। ओह् बाह्र हाल च रुके हे कन्नै कुछ दरवाजे आल हे। उन्हां च सुनेआ जेह्ड़ा मिगी गलाना हा। ओह् फिरी ओह् साढ़ी साधना दी टेबल दे आल गे कन्नै सारे साधन खरीदी लित्ते। कन्नै ओह् इक काफी बड़ी जित्त ही, कन्नै तुसां गी बी जित्त मिलग जे तुस दुश्मन गी अपने गी यकीन नेईं दिलाने देंगे कि तुस कुछ नेईं ओ। तुस आखो, "में प्रभु दी औलाद हां, कन्नै में मसीह च हां, कन्नै में ओह् करंग जेह्ड़ा प्रभु गलांदे हन। में करी सकना हां, कन्नै ओह् बनगा जेह्ड़ा ओह् आखदे हन। में हां, कन्नै ओह् प्राप्त करंग जेह्ड़ा उं'दे मताबक करी सकदा हां।" तुसें गी शैतान गी पलट के जवाब देना सिक्खना चाहिदा ऐ। आमीन। में चांह्दी आं कि तुस अज्ज इत्थै कन्नै म्हत्तवपूर्ण होने दी भावना कन्नै जाओ। में चांह्दी आं कि तुस एह् सोचदे होए जाओ कि शैतान निं जानदा ओह् कुस कन्नै पंगा लै करदा ऐ। जे प्रभु मेरी तरफ हन, तां मिगी कुसै दा डर ऐ? निर्गमन 3:19। चलो, इक नजर मूसा गी दिक्खो। दुश्मन उन्हां गी बी छोटा करन दी कोशिश करे दा हा। तुसें गी एह् समझना होग कि प्रभु दे सारे म्हान बंदेआं पर एह् गुजरी होंदी ऐ। प्रभु दे म्हान बंदे गलाने कन्नै मेरा मतलब एह् निं ऐ कि उस आस्तै तुं'दा मंच च होना जरूरी ऐ। सच्च तां एह् ऐ कि में एह् गलाने दा खतरा उठांगी कि प्रचारकां दे मकाबले ज्यादा लोक हन जेह्ड़े प्रभु दे म्हान बंदे हन। निर्गमन 3 शुरू करदे हन, वचन 19 कन्नै, "में जानदा हां कि मिस्र दा राजा तुसां गी जाने निं देंगा, बल्कि ज्यादा ताकत कन्नै दबाए जाने पर बी जाने निं देंगा। इस आस्तै में हत्थ बधाई के," प्रभु गलांदे हन, "उन्हां सारे हैरानीजनक कम्मां कन्नै जेह्ड़े मिस्र च करंग, उस मुल्क गी मारगा, कन्नै उसदे बाद ओह् तुं'दे गी जाने देंगे, तां में मिस्रियां कन्नै अपनी इस जनता पर कृपा करगा। कन्नै जिसलै तुस निकलगे तां छुच्छे हत्थ निं निकलगे, बल्कि तुं'दी इक-इक जनानी, एह् मिगी प्यारा ऐ, अपनी-अपनी पड़ोसन कन्नै, अपने-अपने घर दी वोह्टी कन्नै बेनती करिके सोने चांदी दे जेवर कन्नै कपड़े मंगी लैंग।" इस कन्नै जनानियां गी अपनी गल्ल मनवाने दी ताकत दा पता चलदा ऐ। प्रभु आदमियां गी निं, जनानियां गी सम्मान लेआने आस्तै भेजेआ ऐ। कन्नै तुस उन्हां गी अपने पुत्तर कन्नै पुत्तरियां गी पन्हाना, मिगी एह् प्यारा ऐ। हालेलुया। इस तरह तुसां मिस्रियां गी लुटगे, ओह् चीजां लुटगे जिन्हां पर तुं'दा हक ऐ। प्रभु गलाया, "में तुसां गी गुलामी दे उस मुल्क कन्नै कड्ढे करदा हां।" सिर्फ एह् निं, में चांह्दा हां कि तुस दुश्मनां कन्नै सारी चीजां लेई लेओ। में चाह्न्ना हां कि तुस उन्हां गी पाओ, कन्नै तुसां उं'दा आनंद उठाओ, कि'यां कि इ'यां बी ओह् मेरे बच्चें दे हल होनी चाहिदी ऐ। हालेलुया। तां मूसा जवाब दित्ता, "केह् ओह् मेरी प्रतीति निं करंग? कन्नै ना मेरी सुनगे, ओह् मेरा हुक्म निं मनगे, बल्कि गलांगे कि एह् मूसा, यहोवा तुसां गी दर्शन निं दिंदा।" तुसां कल्पना करी सकदे ओ कि प्रभु किन्ना थकी जंदे होंग कुस एहो जे गी तुप्पने दी कोशिश करदे होए, जिस च इन्नी ताकत होंग, बल होंग कि अनजाने दी तरफ कदम बधाओ, कन्नै जे जरूरत होए तां त्यार होई जाओ गलत होने गी एह् पता लगाने आस्तै कि शायद ओह् स्हेई होई सकदे हन। इस डर च अपनी पूरी जिंदगी ना गुजारो कि तुसां शायद गलत होंग। सिर्फ अग्गें बधो कन्नै पता लगाओ। मेरे विचार कन्नै एह् काफी ज्यादा जरूरी ऐ कि असां असल च जानी लेइये कि असां कु'न हन मसीह च। एह् जानना जरूरी ऐ कि अस कु'न हन मसीह च। जे तुस जिंदगी दे कुसै पक्ष च अपने गी छोटा मसूस करदे ओ, तां इन्ना याद रक्खो कि तुस प्रभु दी औलाद ओ। फिलिप्पियो 4:13 एह् स्हेई तरीके कन्नै गलांदा ऐ, "जेह्ड़ा मिगी समर्थ दिंदा ऐ, उस च में सारा कुछ करी सकदा हां। में हर गल्ल आस्तै त्यार आं, कन्नै हर चीज दा सामना करी सकदा हां, उसदे द्वारा जेह्ड़ा मेरे च ऐ, रूहानी ताकत भरदा ऐ।" में मसीह दी पूर्णता च आत्मनिर्भर आं। इस आस्तै असल च असां उं'दे बिना कुछ निं, कन्नै साढ़े अल कुछ निं ऐ, पर उं'दे द्वारा कन्नै उन्हां च असां असल च हां, अनोखे जीव जिन्हां गी प्रभु बनाया ऐ अपनी महिमा आस्तै, उसगी सोह्नापन दिक्खने च जेह्ड़ा प्रभु तुसां दे अंदर पाया ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायज दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।